નમસ્કાર વિદ્યાર્થી મિત્રો, આજે આપણે ધોરણ 6 માં પાઠ છે 6 સુબહ એના વિશે ભાગ 1 માં આપણે શીખી ગયા છીએ। હવે ભાગ 2 માં આપણે જોઈશું। તો આપણે આગળ જોયું કે દીપાવલી અંધેરે પર ઉજાલે કી જીત કા તહેવાર, એટલે કે અંધારાની અંદર અજવાળો કરવાનો તહેવાર છે। बुराई पर अच्छाई और सत्य असत्य पर सत्य की सदा जीत होती, એટલે કે બુરાઈ જે કરે છે એના પર અચ્છાઈની જીત થાય છે અને અસત્યની ઉપર સત્યની જીત થાય છે। એ સદા જીત થાય છે, આપણે દરેક જગ્યાએ જોયું હશે। હવે આગળ આપણે જોઈશું। इस दिन रावण को पराजित कर राम अयोध्या में लौटे थे, એટલે કે આ દિવાળીનો જે તહેવાર શા માટે મનાવવામાં આવે છે એ આપણે આમાં જોઈએ। इस दिन रावण को पराजित कर राम अयोध्या लौटे थे, आ दिवसे रावण छे पराजित करीने रावण ने हरावीने राम छे अयोध्या में आव्या हता। उसी खुशी में यह त्योहार मनाया जाता है। दिवाळीनो तहेवार शा माटे मनाववामां आवे छे? तो रावण ने हरावीने राम पोताना अयोध्या पाछा आवे छे एनो आ तहेवार બધા જ લોકો દીવાઓ પ્રગટાવી દિવાળીનો તહેવાર મનાવે છે। રેશમા और गोलू बड़े ध्यान से दादाजी की बात सुन रहे थे, એટલે રેશમા અને ગોલુ છે બહુ ધ્યાનપૂર્વક દાદાજીની વાત સાંભળી રહ્યા હતા। कुछ देर बाद सबने मिलकर पूजा की और प्रसाद खाया, એટલે કે થોડી વાર પછી બધા હળી મળીને શું કરે છે? પૂજા કરે છે અને પછી પ્રસાદ ખાય છે। गोलू अपने दोस्तों के साथ पटाखे छुड़ाने में मग्न था। गोलू शू कहे छे? फटाकड़ा फोड़वामां ए मग्न हतो। रेशमा अपने दादा दादी के साथ फूलझरिया जला रही थी, એટલે કે રેશમા છે દાદા અને દાદી પાસે ફૂલઝરિયા સળગાવી રહી है। इतने में से रेशमा ने क्या देखा कि गोलू ने जिस पटाखे को बुझा हुआ समझकर छोड़ दिया था उसमें भी चिंगारियां निकलने लगी। એટલે કે એટલી જ વારમાં રેશમા શું જોવે છે? રેશમાને જોયું કે ગોલુએ જે પટાકો એટલે કે ફટાકડો બુજ ગયા હે, બુજા હુઆ એટલે કે સળગ્યો નથી એવું સમજીને એને છોડી દીધો હતો અને એની અંદર ચિંગારીઓ નીકળને, ચિંગારિયા એટલે કે એની અંદરથી આપણે જોતા હોય કે ફટાકડો ના ફૂટ્યો હોય અને પછી એની અંદર આગ લગાવીએ છીએ ત્યારે ચિંગારીઓ નીકળે છે ને એવું એને જોયું। गोलू को पीठ पटाखे की तरफ थी, એટલે કે ગોલુની જે પીઠ હતી એનો પાછળનો ભાગ હતો એ પટાખા એટલે કે ફટાકડાની તરફ હતી। રેશમા चिल्लाई, गोलू गोलू बचो तुम्हारे पीछे पटाखा है, એટલે રેશમા બૂમ પાડીને એને કહે છે गोलू गोलू पीछे हटो तुम्हारे पीछे पटाखा है। पटाखे के शोर में रेशमा की आवाज दब गई, એટલે કે ફટાકડાનો અવાજ સાંભળીને અવાજ એટલો હતો બહુ કે એનો અવાજ દબી જાય છે, એનો અવાજ કોઈને સંભળાતો નથી। बाकी लोग कुछ समझ पाते सबसे पहले रेशमा जल्दी जल्दी कुर्सी को ढकेलती गोलू के पास जा पहुंची, એટલે કે બીજા લોકો સમજી શકે એના પહેલા રેશમા છે જલ્દી જલ્દી પોતાની જે 4 પૈડાવાળી ખુરશી છે એને ધકેલીને આગળ જઈને પહોંચી જાય છે ગોલુને પાસે। उसने गोलू को जोर से धक्का दिया और खुद आगे निकल गई, એટલે કે એ ગોલુને શું કહે છે? ધક્કો મારે છે, કારણ કે એની પાછળ શું હતું? ફટાકડો હતો, એટલે એ પોતે ધક્કો મારે છે અને પોતે પણ આગળ જતી રહે છે। अपनी कुर्सी की गति के कारण धड़ाम जोर से धमाका हुआ, એટલે કે એની ખુરશીનો जोर का धमाका। अपनी खुर्सी की गति એટલે કે એની ખુરશી એટલી જોરથી એની ગતિ હતી જેના કારણે ધડામ દઈને અવાજ આવે છે। जोर का धमाका हुआ। रेशमा की कुर्ती ने गोलू को जलने से बचा लिया, એટલે કે રેશમાનો જે કપડા પહેર્યા હતા એનાથી એની જે હતું એને એનો ગોલુ જે એનો ભાઈ હતો એને સળગવાથી બચાવી દીધો। गोलू को कुछ समझ न आया कि उसे धक्का किसने दिया और क्यों। गोलू ने એવું સમજ આવ્યું નહીં કે એને ધક્કો કોણે માર્યો
અને શા માટે માર્યો? धमाके की आवाज सुनकर माँ पिताजी भी બહાર દોડે ચલે ગયે. એટલે કે ધમાકો, જે ફટાકડા ફૂટવાનો અવાજ હતો એ સાંભળી છે એના માતા પિતા પણ બહાર દોડી જાય છે. कुर्सी रेशमा को ऊपर थी और रेशमा नीचे. એટલે કે ખુરશી છે એ પડી જાય છે, રેશમાની ઉપર હતી અને ખુરશી નીચે હતી. कुर्सी रेशमा के ऊपर थी और रेशमा नीचे थी. એટલે કે એ ખુરશી પડી જાય છે અને રેશમાની ઉપર ખુરશી આવી જાય છે અને રેશમા ખુરશીની નીચે આવી જાય છે. पिताजी ने कुर्सी सीधी की और रेशमा को उस पर बिठा दिया. એટલે કે રેશમાને ખુરશી ઉપર બેસાડી દે છે એના પપ્પા. અને માં ભયભીત થી, એટલે કે માં એકદમ ભયભીત હોના, યાની કે એકદમ શું કરે છે એની માતા ભયભીત, એટલે કે એકદમ એને બીક લાગવામાં લાગે છે. બોલી કે કઈ ચોટ તો નહીં લગી રેશુ. શું કહે છે એની માતા કે ક્યાંય તને વાગ્યું તો નથી ને? રેશમા ને ઉને સારી બાત બતાવી. રેશમા એની માતાને સારી જે આ જે થયું હતું એની વાત એને કહે છે. સબને રેશમા કી પીઠ થપથપાઈ. પીઠ થપથપાના એટલે કે શાબાશી દેના. બધા રેશમાને શાબાશી આપે છે. गोलू रेशमा के पास आकर नाटकीय ढंग से बोला, दीदी आज तो आपने मेरी जान बचा ली. શું કહે છે? રેશમાની પાસે આવીને નાટકીય ઢંગથી, એટલે કે સારી રીતે એને એનો ભાઈ કહે છે તો આજ તો તે મારી જાન બચાવી લીધી. आपका यह धमाकेदार धक्का मुझे हमेशा याद रहेगा. ક્યાં કહે છે કે તમારો આ ધમાકેદાર ધક્કો મને આખી જિંદગી યાદ રહેશે. અને શું કહે છે? સભી લોગ ખિલાકર હસને લગે. બધા જોર જોરથી હસવા લાગે છે. રેશમા की शारीरिक कमी उसे इरादों में कभी बाधा नहीं लाई. એટલે કે રેશમાની જે શારીરિક કમી હતી એના ઈરાદા હતા, એના ઈરાદા એકદમ મક્કમ હતા. બાધા એટલે કે રૂકાવટ, એના મક્કમ ઈરાદા કોઈ દિવસ એના ઈરાદા એટલા સારા હતા કે એની અંદર ક્યારેય બાધા એટલે કે રૂકાવટ આવી નહોતી, बाधा नहीं बनी. वह आज भी उतनी ही जिंदा दिली और परिश्रम से अपना जीवन जी रही है. जिंदा दिली એટલે કે ખુશ મિજાજી और વિનોદ પ્રિયતા, એટલે કે એ વ્યક્તિ એકદમ ખુશ મિજાજી અને પોતાનું જીવન પરિશ્રમથી પોતાનું જીવન જીવી રહી હતી, મહેનત કરીને પોતાનું જીવન જીવી રહી હતી. उसकी हर सुबह नई सुबह होती है. એટલે કે એની જે દરેક સવાર છે એ નવી સવાર એને लागे छे. वह हर सुबह को अपने काम में नए नए इरादे में जुट जाती है. जुट जाना यानी कि लग जाना. दरेक કાર્યમાં દરેક સવારે નવા નવા ઈરાદાથી પોતાના કાર્યમાં લાગી જાય છે. તો હવે આપણે અહીંયા અભ્યાસ જોઈશું. उदाहरण के आधार पर निम्नलिखित शब्दों का वाक्य में प्रयोग कीजिए. એટલે કે જે નીચે વાક્યના આપણને આપેલા છે શબ્દ એના ઉપરથી આપણે વાક્ય બનાવવાનું છે. તો આપણે આગળ એવા ઘણા વાક્યો બનાવી ચૂક્યા છીએ. તો એક ઉદાહરણ કહું. મંડરાના. આકાશ में काले काले बादल मंडराने लगे. એવી રીતે બીજો શબ્દ છે બાધા. પછી કયો શબ્દ છે? हमारे रास्ते में कई बाधाएं आती है. પછી બીજો છે उत्सुकता. उत्सुकता એટલે કે मुझे मेले में मेला देखने की उत्सुकता थी. પછી दृढ़ता છે. व्यायाम से शरीर में दृढ़ता आती है. बुजुर्ग. हमें बुजुर्गों का आदर करना चाहिए. पांचवुं छे व्यस्त. सुबह होते ही सब अपने काम में व्यस्त हो जाते हैं. પછી બીજો છે अप्रश्न के उत्तर दीजिए. दादी जी आप यह धमाकेदार धक्का मुझे हमेशा याद रहेगा. गोलू ने रेशमा से ऐसा क्यों कहा? શા માટે ગોલુએ રેશમાને એવું કહે છે? तो दीदी आपका यह धमाकेदार धक्का मुझे हमेशा याद रहेगा. गोलू ने रेशमा को ऐसा कहा क्योंकि धक्के के कारण वह पटाखे से जलने से बच गया था, इसीलिए. પછી બીજું છે રેશમા की शारीरिक कमी उसके इरादों में कभी बाधा नहीं बनी. भाव समझाई. तो રેશમા
पोलियो के कारण रेशमा के दोनों पैर पाँव बेजान हो गए थे, लेकिन उसकी शारीरिक कमी उसकी हिम्मत में कभी कमी नहीं आई। वह हर एक काम पूरे आत्मविश्वास और लगन से करती थी। पोलियो से उसके पैर निकम्मे हो गए थे, पर उसका मन कमजोर हुआ नहीं था। बीजू छे ब छे, यदि आपकी कक्षा में रेशमा की तरह कोई बच्चा दाखिला ले तो आप એટલે કે यदि कोई આવું કોઈ તમારી સ્કૂલમાં ભણે, તમારા ક્લાસમાં કોઈ ભણતું હોય તો તમે શું કરશો, એની કઈ કઈ બાબતોનું किन किन बातों का ध्यान रखेंगे। तो यदि हमारी कक्षा में रेशमा की तरह कोई विकलांग बच्चा दाखिला ले ले तो मैं उसकी हंसी नहीं उड़ाऊंगी और फिर मैं उसके पूरी हमदर्दी से रखूंगा, उसके प्रति पूरी हमदर्दी रखूंगा और इस बात का ख्याल भी रखूंगा कि मेरे किसी व्यवहार से उसके दिल में चोट न पहुंचे। विद्यालय में क्या परिवर्तन करना चाहिए, એટલે કે વિદ્યાલયની અંદર આચાર્યશ્રી से निवेदन करना चाहिए कि वे शाला में कार्यक्रमों का आयोजन करें जिन विकलांग विद्यार्थी भी भाग ले सके। પછી બાકી बच्चों को क्या सलाह देंगे, એટલે કે બીજા બાળકો જેની હસી ઉડાવતા હોય એવા વ્યક્તિઓને આપણે કઈ સલાહ આપીશું। मैं बाकी बच्चों को यह सलाह दूंगा कि उसे विकलांग साथी को पूरा सहयोग दे, उसे साथ प्रेम पूर्ण व्यवहार करे। પછી सोच कर बताइए, આપણે વિચારીને લખવાનું છે। दीपावली पर आपके परिवार में क्या क्या विशेष तैयारी की जाती है। आ તમારે ત્રણેય પ્રશ્ન પોતાની જાતે વિચારીને લખવાના છે। क्या दीपावली पर पटाखे छूटने चाहिए, क्यों। પછી બીજો છે किसी ऐसी घटना का वर्णन कीजिए जो आपके किसी ने बचाया हो और आपने किसी की सहायता की हो। आ ત્રણેય પ્રશ્ન તમારી જાતે તમારા પોતાના વિચારો તમારે વિચારીને પોતાના વિચારો વ્યક્ત કરવાના છે। स्वाध्याय છે प्रश्न के उत्तर दीजिए। सुबह से घर के सभी लोग सफाई क्यों कर रहे, એટલે કે સવારથી લોકો ઘરની અંદર બધા વ્યક્તિઓ શા માટે कार्य કરી રહ્યા હતા। तो दीपावली का त्योहार निकट था, त्योहार से पहले ही सब घरों में साफ सफाई होने लगती है, इसलिए सुबह घर के सभी लोग साफ सफाई कर रहे थे। આપણા ઘરે પણ દિવાળીનો તહેવાર આવે છે ત્યારે બધાના ઘરમાં જોવા મળતું હશે, બધાના ઘરમાં લોકો આવી રીતે સફાઈ કરતા હશે। रेशमा को घर की सफाई में क्यों नहीं लगाया गया होगा, એટલે કે रेशमा जब वह 5 वर्ष की थी तब उसे पोलियो हो गया था, उसके दोनों पैर निकम्मे हो गए थे और वह शारीरिक कमी के कारण वह घर की सफाई में नहीं लगाया होगा। પછી છે रेशमा ने अपनी माँ के काम में किस तरह मदद की, એટલે રેશમા એની મમ્મીના કાર્યમાં કેવી રીતે મદદ કરી। तो अलमारी से बर्तन और डिब्बे उतार कर साफ किए थे। रेशमा ने डिब्बों पर लेबल लगाए, फिर वह एक एक बर्तन और डिब्बा माँ को देती गई और माँ उन्हें व्यवस्थित ढंग से रखती गई। इस प्रकार पहिएदार कुर्सी बैठे बैठे रेशमा ने माँ की मदद की। माँ ने रेशमा को बाजार क्यों भेजा, तो माँ को लड्डू बनाने थे और लड्डू के सामान लेने जाने वाला कोई नहीं था। उसके पापा ऑफिस चले गए थे और उसका भाई जो था वह छोटा था और दादा दादी दोनों बुजुर्ग थे, इसलिए माँ ने रेशमा को बाजार भेजा। પછી છે રેશમા ने गोलू को धक्का क्यों मारा। આપણે આગળ પાઠમાં જોઈ ગયા કે રેશમાના गोलूनी पीठ पाछળ एक पटाखा था और वह पटाखे के पीठ के पटाखे की तरफ थी। गोलू की पीठ कहाँ थी, पटाखे की तरफ थी और वह रेशमा ने देखा, वह चिल्लाकर गोलू को बुलाती है, परंतु जो गोलू होता है वो सुनता नहीं। तो वह अपनी कुर्सी फटाक से ले जाकर जल्दी जल्दी अपनी कुर्सी को ले जाकर वह अपने भैया को क्या करती है, धक्का देती है और
वह पटाखे से बच जाता है और वह खुद आगे और धक्का देके वह खुद आगे निकल जाती है। उसी समय पटाखा जोर से फूटा और इस प्रकार गोलू को पटाखे से बचाने के लिए रेशमा ने उसे धक्का मारा। रेशमा की जिंदादिली विषय पर संक्षेप में लिखिए। रेशमा की जिंदादिली के विषय ઉપર આપણે અહીંયા એક સંક્ષેપમાં 4-5 લાઈન લખવાની છે। એ તમે આગળ પાઠમાં ભણી ગયા છો એવી રીતે તમારે લખવાની છે। नीचे दी गई घटनाओं कहानी के क्रम में लिखिए। नीचे एक घटना આપેલી છે, 5-6 વાક્ય આપેલા છે, એને આપણે લાઈનસર ગોઠવવાના છે। તો પહેલું કયું આવશે? રેશमा बाजार से सामान लाई। પછી रेशमा घर के दियों को झिलमिल प्रकाश से जगमगाने लगी। પછી ત્રીજું કયું આવશે? गोलू अपने दोस्तों के साथ पटाखे छुड़ाने में मस्त था। પછી चौथुं आवशे रेशमा ने गोलू को जोर से धक्का मारा। પછી પાંચમું આવશે माँ ने रेशमा से कहा कहीं चोट तो नहीं लगी। પછી छठુं आवशे सबने रेशमा की पीठ थपथपाई। निम्नलिखित मुहावरे का अर्थ देकर वाक्य में प्रयोग कीजिए। आंखों का तारा होना एटले के बहुत प्रिय होना। राकेश अपनी माँ की आंखों का तारा था। हाथ बटाना एटले के मदद करना। दीदी घर के कामों में हाथ बटाती है। પછી છે पीठ थपथपाना एटले के शाबाशी देना। मुझे प्रतियोगिता में इनाम मिलने पर पिताजी ने मेरी पीठ थपथपाई। પછી છે उदाहरण के अनुसार शब्द के उपयोग वाक्य में लिखिए। उपयोग करके वाक्य लिखिए। नीचे छे की उसने कहा कि यह निर्दोष है। मैंने नवीन की सहायता की। પછી કયું આવશે? इसलिए मदारी तमाशा दिखा रहा है इसलिए लोग जमा हो गए हैं। પછી છે ताकी मैदान में पुलिस का बंदोबस्त किया गया था ताकि सभा में कोई गड़बड़ी न हो। एवी रीते और छे क्योंकि छे और क्योंकि जबकि मैं अने मैं एवी रीते आप तमारे वाक्योना प्रयोग करवानो रहेशे। नीचे दिए गए वाक्यों का वचन परिवर्तन कीजिए। माँ को मिलते ही मेरी खुशी का ठिकाना न रहा। तो एमा शू आवशे? माँ को मिलते ही हमारी खुशियों का ठिकाना न रहा। પછી माँ से ऐसी कई घटना मेरे साथ घटी એટલે કે એનું શું આવશે? कि ऐसी एक घटना मेरे साथ घटी है। પછી બીજું છે परिचारिका ने मरीज की अच्छी तरह से देखभाल की। तो परिचारिका ने मरीजों की अच्छी तरह देखभाल की। પછી रात को मैंने सुंदर सपना देखा। रात को हमने सुंदर सपना देखा। પછી चौथું છે भूकंप का झटका आया फिर भी मैं नहीं घबराया। भूकंप के झटके आए फिर भी मैं नहीं घबराया। नीचे दिए गए शब्दों को चित्र में शब्दकोश के क्रमानुसार लिखिए। नीचे जे शब्द आपेला छे मेहनत, भूकंप, सुंदर, मरीज, श्रेष्ठ, निर्दोष, तूफान, अंगूर अने प्रकाश एना उपरथी आपणे शब्दकोश अनुसार गोठववाना छे। तो पहेलुं आवशे अंगूर, आकाश, तूफान, निर्दोष, भूकंप, मरीज, मेहनत, श्रेष्ठ अने सुंदर। तो हवे हूँ तमने जे पीडीएफ मोकलूं एना द्वारा तमारे लखवानुं रहेशे। जय गणेश विद्यार्थी।